ओम शांति। अॼु जी मुले तारीख़ 1/3/2024। अॼु मिठा मिठा बाप दादा चवनि था, मीठी मीठी ॿार अविनाशी ज्ञान रत्न तव्हांखे राव अर्थात राजा ठाहींदा आहिनि। इहे बेहद जी स्कूल आहे, तव्हांखे पढ़णो बि आहे, पढ़ाइणो बि आहे। ज्ञान रतन सां झोली भरणी आहे। कहिड़ी झोली भरणी आहे? बुद्धि रूपी झोली भरणी आहे। प्रश्न आहे, कहिड़े ॿार सभिनि खे प्यारा लॻंदा आहिनि? ऊच पद पाइण लाइ कंहिं पुरुषार्थ जी ज़रूरत आहे? उत्तर आहे, जो ॿार पंहिंजी झोली भरे करे ॾाॾनि खे दान कंदा आहिनि, उहे सभिनि खे प्यारा लॻंदा आहिनि। ऊच पद जे लाइ ॾाॾनि जी आशीर्वाद खपे। हिन में धन जी ॻाल्हि न आहे, लेकिन ज्ञान धन सां अनेकनि जो कल्याण कंदा रहो। ऊच पद पाइण जे लाइ ॾाॾनि जी आशीर्वाद खपे। त हिन में कोई असांखे धन न दान करिणो आहे, लेकिन ज्ञान धन दान करे अनेकनि जो कल्याण करिणो आहे। सदा ख़ुशि मिज़ाज ऐं योगी ॿार ई बाप जो नाम कढी सघंदा आहिनि, अर्थात रोशन करे सघंदा आहिनि। ओम शांति। रूहानी बाप बि रूहानी ॿारनि खे सम्झाइनि था। ॿार ॼाणंदा आहिनि असांखे हाणे वापसि हलणो आहे। अॻियां बिल्कुलु न ॼाणंदा हुआसीं। बाप ॿारनि खे सम्झाईंदा आहिनि। इन्हनि खे सम्झाइणो बि ड्रामा अनुसार हाणे राइट ॾिसण में ईंदो आहे। बाबा जो सम्झाइण बि हाणे ड्रामा अनुसार राइट आहे, ॿियो कोई सम्झाए न सघे। हाणे असांखे वापसि हलणो आहे। अपवित्र आत्मा कोई वापसि न हली सघंदी आहे। इहे ज्ञान बि हिन समय ई मिलंदो आहे ऐं हिकु ई बाप ॾींदा आहिनि। पहिरियों त इहे यादि करिणो आहे कि असांखे हाणे वापसि हलणो आहे। बाप खे सॾु कंदा आहिनि, मालूम आहे कुझु बि न आहे। अचानक जॾहिं समय ईंदो आहे तॾहिं बाबा मथां खां हेठि अची वेंदा आहिनि। हाणे नई नई ॻाल्हियूं सम्झाईंदा रहंदा आहिनि। ॿार ॼाणंदा आहिनि हाणे असांखे वापसि हलणो आहे। त बाबा परमधाम जे लाइ असांखे स्मृति ॾियाराइनि था। लेकिन सभु पतित थियण सां हाणे पतित खां पावन थियणो आहे, तॾहिं ई वापसि हली सघंदासीं। अगरि असां स्वयं पुरुषार्थ करे पावन ठहींदासीं त बाबा सां गॾु वेंदासीं, न त मार खाईंदी खाईंदी अचिणो पवंदो, न त सज़ा खाइणी पवंदी, पद बि भ्रष्ट थी वेंदो। एतिरो फ़र्क़ु आहे। जीअं हिते राव रंग आहे, हुते राव रंग ठहींदा आहिनि। सॼो मदार पुरुषार्थ ते आहे। हाणे बाप चईंदा आहिनि, तव्हां ख़ुदि ई पतित आहियो, तॾहिं त पुकारंदा आहियो। इहे बि हाणे तव्हांखे सम्झाईंदा आहिनि। अज्ञान काल में इहे बुद्धि में न रहंदो आहे। बाप चईंदा आहिनि, आत्मा जो तमो प्रधान ठही आहे, हुनखे सतो प्रधान ठाहिणो ई आहे। त हाणे पावन ठही करे ई मथे हलणो आहे। त पहिरियों बाबा ॿुधायईं कि मथे हलणो आहे, त हाणे ॿुधाइनि था कीअं हलणो आहे, पावन थी करे। हाणे सतो प्रधान कीअं ठहूं, इहे बि सीढ़ी ते सम्झायो आहे। इन्हनि सां गॾु दैवी गुण बि धारण करणा आहिनि। इहे बेहद जो स्कूल आहे। स्कूल में रजिस्टर रखंदा आहिनि, गुड बैड बेटर बेस्ट। त मथे हलणो आहे। मथे हलण लाइ सतो प्रधान ठहिणो आहे। सतो प्रधान ठहिण लाइ बाबा चई दैवी गुणनि जी धारणा बि करणी आहे। कीअं ठहूं, सतो प्रधान कीअं ठहूं, सीढ़ी ते सम्झायो आहे। पोइ बाबा चई दैवी गुणनि जी धारणा बि करणी आहे। सतो प्रधान बि ठहिणो आहे, दैवी गुणनि जी धारणा बि करणी आहे। पोइ हुन जे लाइ बाबा स्कूल बि खोलियो अथई। त स्कूल में जे गुड बेटर बेस्ट जो आहे, जो सर्विसेबल वारा आहिनि, उहे ॾाढा मिठा आहिनि। उन्हनि जो रजिस्टर सुठो हूंदो आहे। अगरि रजिस्टर सुठो न त उहो उछल न रहंदी। सॼो मदार आहे पढ़ाई, योग ऐं दैवी गुणनि ते। त हाणे पढ़ाई पढ़ण खां पोइ दैवी गुणनि धारण करण खां पोइ सर्विस बि करणी आहे। त बाबा चवनि था कि हुन अनुसार असांजो रजिस्टर गुड बेटर बेस्ट थींदो। त असांजो रजिस्टर हिकु त पढ़ाई पढ़ो, दैवी गुण धारण करो, योग लॻायो, सेवा करो, त असांजो रजिस्टर सुठो थींदो वेंदो। ॿार ॼाणंदा आहिनि बेहद जो बाप असांखे पढ़ाईंदा आहिनि। पढ़ाइण वारो केरु आहे? बाबा। पहिरियों असां शूद्र वर्ण जा हुआसीं, हाणे ब्राह्मण वर्ण जा आहियूं। प्रजापिता ब्रह्मा जा ॿार असां ब्राह्मण आहियूं न। इहे त ॾाॾनि
खे भुलिजी वेंदो आहे। हाणे बाबा असांखे चवनि था की असां हाणे शूद्र खां ब्राह्मण वर्ण में जीअं जीअं पढ़ंदा वेंदासीं त ब्राह्मण वर्ण में ईंदा वेंदासीं। अची त विया आहियूं, लेकिन बाबा चईंदा आहिनि न पक्का हाफ कास्ट ऐं फुल कास्ट। त बाबा चवंदा आहिनि ब्रह्मा जा ॿार तव्हां ब्राह्मण आहे, इहे त ॾाढनि खे भुलिजी वेंदो आहे। जेसि ताईं ख़ुदि खे ब्राह्मण न सम्झो तेसि ताईं सुठी रीति पढ़ी बि न सघंदो। जॾहिं तव्हां बाप खे यादि कंदा आहियो त ब्रह्मा खे बि यादि करिणो पए। असां ब्राह्मण कुल जा आहियूं, इहे बि नशो हुजिणो खपे। हाणे हिन स्कूल में केरु पढ़ी सघंदा? जेका ब्राह्मण कुल जा हूंदा उहे ई हिन स्कूल में अची सघंदा, बाक़ी कोई अची ई न सघंदा। जबकि तव्हां बाप खे यादि कंदा आहियो त ब्रह्मा खे बि यादि करिणो पए। असां ब्राह्मण कुल जा आहियूं, इहे नशो हुजिणो खपे। भुलिजी वेंदा आहियूं त इहे नशो उड़ी वेंदो आहे। भुलिजी वेंदा आहिनि त इहे नशो उड़ी वेंदो आहे की असां ब्राह्मण कुल जा आहियूं, पोइ देवता कुल जा ठहींदासीं। ब्राह्मण कुल कीअं ठाहियो? ब्रह्मा द्वारा मां तव्हांखे ब्राह्मण कुल में लाहींदो आहे। ब्राह्मण ई इहे ब्राह्मणनि जी इहे डिनाइस्टी न आहे, इहे त नंढो सो कुल आहे, इहे सम्झो नंढो सो परिवार आहे, फैमिली आहे। उहो स्कूल खोले बाबा टीचर ठही करे असांखे रोज़ु पढ़ाईंदा बि आहिनि। त बाबा चवनि था की इहे त नंढो सो कुल आहे, पंहिंजे खे हाणे ब्राह्मण सम्झंदा त देवता ठहींदा। पंहिंजे धंधे में लॻी वञण सां सभु कुझु भुलिजी वेंदा आहिनि, ब्राह्मणपन बि भुलिजी वेंदा आहिनि। लेकिन कई ॿार त ॾिसो बाबा जे घर ई रहंदा आहिनि, उन्हनि खे त सदाई यादि रहणु खपे न, हिकु तरीक़े सां असां ॿिए कुल ॿिए परिवार में अची विया आहियूं। लेकिन जो बाबा जा ॿार घर गृहस्थी में रही करे बि बाबा जो सम्झी करे सभु कुझु करनि था, छो जी धन बि खपे न। हाणे जेका बाबा जे घर रहंदा उहो त धन कमाइण न वेंदा, धन काॾां ईंदो। ऐं जंहिंजी गृहस्थी ठहियलु आहे उन्हनि खे उन्हनि जी पालना बि करणी आहे। त बाबा चवंदा आहिनि जेका ॿाहिरि धंधे आदि में रहंदा आहिनि उहे धंधो आदि कंदे भुलिजी वेंदा आहिनि कि असां ब्राह्मण कुल जा आहियूं। धंधे सां फ़ारिग थी पोइ पुरुषार्थ करिणो खपे। कोई धंधे में जास्ती ध्यानु ॾियणो पवंदो आहे, कमु पूरो थिए पोइ पंहिंजी ॻाल्हि यादि में वेही रहो। त उन्हनि जे लाइ पोइ कमु पूरो थिए, लेकिन उन्हनि खे यादि करिणो बि। हाणे असांखे धंधे में ॾाढो फसणो न आहे। हा भई ठीकु आहे, जेको शरीर निर्वाह त कमाइणो आहे। बाबा जे यज्ञ में ॾियणो आहे, न खां जास्ती हीअं बि न सोचे कि असां कमाई करे बाबा जे यज्ञ में ॾियूं। छो जी बाबा चवंदा आहिनि न कि बाबा त बुद्धिवाननि जी बुद्धि आहे न, कंहिंजी बुद्धि खे बि टच करे सघंदा आहिनि। बाबा जे कार्य में धन अची वेंदो न। त हिन करे अगरि तव्हांखे ईअं लॻंदो आहे कि न मां धंधो करां, ईअं करां, बाबा जे यज्ञ में ॾियां, लेकिन पुरुषार्थ छॾे करे न ईअं न करिणो खपे। छो जी धन ॾियण वारा ॾाढा आहिनि। हा तव्हां जेतिरो कमाए सघो था बैलेंस रखी करे। कोई त धंधे में जास्ती ध्यानु ॾियणो पवंदो आहे। ठीकु आहे, कमु पूरो थियो पोइ पंहिंजी ॻाल्हि यादि में वेही रहो। तव्हां वटि बैच ॾाढा सुठा आहिनि, ऐं जिते बि धंधो आदि करो था न त उते बि हीअं कोई न कोई निशानी रखी रखो था कि बाबा जी यादि ईंदी रहे। बाबा चवनि था तव्हां वटि बैच ॾाढा सुठा आहिनि। हिन में लक्ष्मी नारायण जो चित्र बि आहे, त्रिमूर्ति बि आहे। बाबा असांखे अहिड़ो ठाहींदा आहिनि, बसि इहे ई मनमनाभव आहे। बाबा चवंदा आहिनि हिन में त्रिमूर्ति बि आहे, लक्ष्मी नारायण जो बैच त ॾाढो सुठो आहे। हिन में लक्ष्मी नारायण बि आहे, त्रिमूर्ति आहे। बाबा असांखे अहिड़ो ठाहींदा आहिनि, बसि इहो ई मनमनाभव आहे। कोई खे आदत पइजी वेंदी, कोई खे न पवंदी आहे। भक्ति त हाणे पूरी थी वई। हाणे बाप खे यादि करिणो आहे। इहो बेह जो बाप असांखे बेह जो वरसो ॾियनि था। त पहिरियों बाबा चई असांखे वापसि हलणो आहे, पोइ असांखे सतो प्रधान ठही करे वापसि हलणो आहे, पोइ दैवी गुण बि धारण करणा आहिनि। हिन जे लाइ बाबा स्कूल बि खोलियो अथई। स्कूल में पोइ
असांजो रजिस्टर बि रखंदा आहिनि। पोइ जो जेतिरी पढ़ाई कंदो, योग कंदो, दैवी गुणनि जी धारणा कंदो, सर्विस कंदो, उन अनुसार उनखे रजिस्टर उनजो गुड बैटर बेस्ट थींदो। पोइ बाबा चई भई मुंहिंजा ॿार हिन में धंधे आदि में बि रहंदा आहिनि, ब्राह्मण कुल जा आहियो हाणे तव्हां, न स्कूल त खोलियो अथई, लेकिन हिन स्कूल में एडमिशन केरु वठी सघंदो आहे जो ख़ुदि खे ब्राह्मण चए, जो बाबा खे पंहिंजो मञी करे पवित्रता जी प्रतिज्ञा करे करे हले। ॾाढा ॿार अहिड़ा ईंदा आहिनि जो न कंदा आहिनि, पर बाबा त बि ईंदा रहंदा आहिनि, पर बाबा चईंदा आहिनि न हुते दास दासी बि खपनि। त बाबा चवनि था पोइ हुन में ब्राह्मण कुल में पोइ कई ॿार ॿाहिरि बि रहंदा आहिनि, त बाबा हुननि जे लाइ श्रेष्ठ मत ॾियनि था कि धंधे में रही करे बि कमु पूरो थिए, पोइ बाबा खे यादि करे करे बाबा खे यादि करणु लॻी वञो। ॿियो बाबा हाणे असांखे चवनि था भई कोई न कोई तरीक़ो रखो, भई तव्हां वटि बैच आहे, बैच बि लॻाए रखो, त्रिमूर्ति ऐं लक्ष्मी नारायण आहे, बसि असां बाबा खे यादि कंदासीं त ईअं ठही वेंदासीं, मन मना भव थी वियो। बाबा चवनि था हाणे असांजो इहो ई कर्म आहे, ईअं बर्मा बाबा खे यादि करिणो आहे। हाणे भक्ति त पूरी थी, हाणे बाप खे यादि करिणो आहे। हाणे बेहद जो बाप असांखे बेहद जो वरसो थो ॾे त ख़ुशी थींदी आहे, वापसि सां हलणो आहे, लेकिन हाणे बाबा खां वरसो वठी करे हलणो आहे त ख़ुशी थींदी आहे न। कंहिंखे सुठी लग्न लॻी वेंदी आहे, कंहिंखे घटि, ॾाढी सहज आहे ॾाढा सहज। कंहिंखे त बाबा ज्ञान जी सुठी लग्न लॻी वेंदी आहे, कंहिंखे घटि, लेकिन आहे ॾाढो सहज। गीता आदि ऐं अंत में अक्षर आहे न मन मना भव, इहा उहो ई गीता एपिसोड आहे, सिर्फ़ु श्री कृष्ण जो नाम विझी छॾियो अथनि। हाणे बाबा असांखे चवनि था कि मां तव्हांखे गीता ज्ञान थो ॿुधायां। भक्ति मार्ग में जो दृष्टांत आदि आहिनि उहे सभु हिन समय जा आहिनि। भक्ति मार्ग में कोई हीअं न चईंदो कि देह जो भान बि छॾो, पंहिंजी खे आत्मा सम्झो। हाणे बाबा भक्ति जे बारे में ॿुधाइनि था, हिते तव्हांखे शिक्षा बाप अची करे ॾींदा आहिनि। इहे निश्चय देवी देवता धर्म जी स्थापना असां द्वारा थिए थी। त बाबा असांखे जो पढ़ाई पढ़ाइनि था उन सां छा थी थिए, उहो पढ़ाई जो नाम छा आहे, गीता ज्ञान। ऐं हिन पढ़ाई सां असां देवी देवता धर्म जी स्थापना था करूं, राजधानी बि स्थापना थिए थी न, हिन में लड़ाई आदि जी कोई ॻाल्हि न आहे। बाप हाणे तव्हांखे पवित्रता सिखलाईंदा आहिनि, उहो बि अधु कल्प क़ाइमु रहंदी। असांजी पवित्रता अधु कल्प क़ाइमु रहंदी। हुते रावण राज्य ई न आहे, विकारनि ते तव्हां हाणे जीत पायो था। बाबा चवनि था त हाणे असांजी पढ़ाई जो नाम छा आहे, गीता ज्ञान। गीता जी पढ़ाई था पढ़ूं, जंहिंसां देवी देवता धर्म जी स्थापना थी वेंदी। हुन देवी देवता धर्म में मुख्य छा आहे, पवित्रता जो अधु कल्प क़ाइमु रहंदी। हुते रावण राज्य हूंदो न आहे, विकारनि ते हाणे असां जीत था पायूं। इहे तव्हां ॼाणंदा आहियो कि असां हूबहू कल्प पहिरियों जीअं राजधानी स्थापना कई हुई, उअं ई हाणे बि करूं था। असांजे लाइ इहा पुराणी दुनिया ख़त्म थियणी आहे, त असांजी पढ़ाई सां छा थो थिए, राजधानी स्थापना थी थिए। हीअ पुराणी दुनिया ख़त्म थी थिए, ड्रामा जो चक्कर फिरंदो ई रहंदो आहे। हुते सोनो ई सोनो हूंदो, जो हुयो उहो पोइ वरी हूंदो। बाबा चवंदा आहिनि हुते सोनो ई सोनो हूंदो, जो हुयो उहो वरी हूंदो। हिन में मुंझण जी ॻाल्हि कोन्हे, माया मच्छंदर जो खेल लिखाईंदा आहिनि न, बाबा चवंदा आहिनि हिन में मुंझण जी ॻाल्हि कोन्हे, माया मच्छंदर जो खेल लिखाईंदा आहिनि। ध्यान में सोने जी ईटूं ॾिठई, तव्हां बि वैकुंठ में सोने जा महल ॾिसंदा आहियो, हुतां जी चीज तव्हां हिते न लाहे सघंदा। इहे त साक्षात्कार आहे। हिन ते भक्ति मार्ग में ईअं कुझु कहानियूं बि ठहियल आहिनि माया मच्छंदर जो, त इहे साक्षात्कार आहे, मतिलबु अहिड़ी दुनिया हुई त असां कंहिंखे बि ॿुधाए सघंदा आहियूं कि हीअ माया मच्छंदर जो जेको खेल लिखाईंदा आहिनि, हिननि में ॾिसो ईअं आहे, मतिलबु अहिड़ी दुनिया हुई।
भक्ति में तव्हां हिन ॻाल्हियुनि खे न ॼाणंदा आहियो। हाणे बाप चईंदा आहिनि मां आयो आहियां त सभिनि खे वठी वञण लाइ। हाणे वरी बाबा साईं जो बुद्धि योग मथे था वठी हलनि। पहिरियों मथे, पोइ संगम युग ते, हाणे वरी मथे। तव्हां बिग़ैर बेआरामी हूंदी आहे, तव्हांखे बिग़ैर बेआरामी हूंदी आहे। जॾहिं समय ईंदो त तव्हांखे बेआरामी थी वेंदी, बसि वञा वञा वञा। ॿार ॾाढा दुखी आहिनि, पुकारंदा आहिनि। तव्हांखे बिग़ैर बेआरामी हूंदी। जॾहिं समय ईंदो आहे त बाबा खे बेआरामी थी वेंदी आहे कि बसि वञा वञा वञा, मुंहिंजा ॿार ॾाढा दुखी आहिनि, पुकारंदा आहिनि न। त बाबा चवंदा आहिनि मूंखे बेआरामी, मतिलबु मूंखे आराम ई न ईंदो आहे मथे। सोचदो आहे वञा, मुंहिंजा ॿार वीचारा दुखी आहिनि, तरस पईंदो आहे, बसि वञा। ड्रामा में जॾहिं समय हूंदो आहे तॾहिं ई मूंखे ख़्यालात ईंदो आहे, बसि वञा। हाणे नाटक ॾेखारींदा आहिनि न विष्णु अवतरण, लेकिन विष्णु अवतरण त न थींदो आहे। दिन प्रतिदिन मनुष्य जी बुद्धि ख़त्म थींदी वेंदी आहे, कुझु सम्झ में ई न ईंदो आहे, आत्मा पतित थींदी वेंदी आहे। हाणे बाप चईंदा आहिनि ॿार पावन ठहो त राम राज्य जी स्थापना थिए। त बाबा चवंदा आहिनि हाणे बाबा आत्मा पतित थी वेंदी आहे दिन प्रतिदिन। हाणे बाबा आया आहिनि, चवनि था पावन ठहो, राम राज्य जी स्थापना थियण। राम खे ॼाणंदा न आहिनि, शिव जी पूजा जो कंदा आहिनि हुननि खे राम न चईंदा आहिनि। शिव जी पूजा कंदा आहिनि हुन समय हुननि खे राम न चईंदा आहिनि। शिव बाबा चइणु शोभंदो आहे। भक्ति में कोई रस्म न आहे, तव्हांखे हाणे रस ईंदो आहे। सॉरी, भक्ति में कोई रस न आहे न, छो जे बिना पहचान जी कंदा आहिनि। एॾा सारा भॻवान, कई माण्हू त मुंहिंजी वेंदा आहिनि भॻवानु आहे किथे, एॾा सारा भॻवान छो आहिनि। त भक्ति में कोई रस न आहे, तव्हांखे हाणे रस ईंदो आहे न। बाबा चईंदा आहिनि तव्हांखे हाणे रस ईंदो आहे। बाप ख़ुदि चईंदा आहिनि मिठा ॿार मां तव्हांखे वठी वञण लाइ आयो आहियां। बाबा चईंदा आहिनि की तव्हां मूंखे सॾु कंदा आहियो, मूंखे तरस बि पईंदो आहे। मां ॼाणंदो आहे तव्हांजी आत्मा पतित थी वई आहे, इन करे बुद्धि सां कोई ख़्यालात न ईंदो आहे, बुद्धि में सम्झ में न ईंदो आहे। तव्हां मुंहिंजी पूजा बि कंदा आहियो, लेकिन हुनखे राम न चईंदा आहियो, शिव बाबा ई शोभंदो आहे। उहो बाबा चवनि था भक्ति बि कंदा आहियो, लेकिन हुन में रस न ईंदो आहे। तव्हांखे रस ईंदो आहे हाणे, जॾहिं मां ईंदो आहे, जॾहिं तव्हांखे पंहिंजी पहचान ॾींदो आहे, जॾहिं तव्हां हुन रीति मूंखे यादि कंदा आहियो त आत्मा खे कुझु प्राप्ति थींदी आहे। केॾो कुझु प्राप्ति थींदी आहे, सभु कुझु प्राप्ति थींदी आहे, तॾहिं हुनखे रस ईंदो आहे। बाप ख़ुदि चईंदा आहिनि मिठा ॿार मां तव्हांखे वठी वञण लाइ आयो आहियां। बाबा असांखे वठी वञण लाइ आया आहिनि, पोइ तव्हांजी आत्मा हुतां खां आप ई सुखधाम में हली वेंदी। हाणे बाबा असांखे पढ़ाई लिखाई करे दैवी गुण धारण कराए सतो प्रधान ठाहे करे मथे वठी हलंदा, पोइ असां वापसि जॾहिं हेठि आप ई सुखधाम में पंहिंजे समय हटी वेंदासीं। जेतिरो हाणे असां वरसो वठंदासीं न उन अनुसार असां ईंदासीं। हुते असांजो बाबा साथी न ठहींदा, पंहिंजी अवस्था अनुसार तव्हांजी आत्मा वञी करे ॿियो शरीर में गर्भ में प्रवेश कंदी। ॾेखारींदा आहिनि सागर में पीपल जे पते ते श्री कृष्ण आयो। हिते सागर जी त कोई ॻाल्हि कोन्हे। हाणे बाबा सतयुग जे बारे में ॿुधाइनि था, गर्भ में ॾाढो आराम सां रहंदासीं। बाबा चईंदा आहिनि मां गर्भ में न ईंदो आहे, मां त प्रवेश कंदो आहे, मां ॿार न ठहींदो आहे। मुंहिंजे बदिले श्री कृष्ण खे ॿार सम्झी दिलि बहलाईंदा आहिनि। मां कॾहिं ॿार न ठहींदो आहे, लेकिन मुंहिंजे बदिले श्री कृष्ण खे ॿार सम्झी दिलि बहलाईंदा आहिनि। सम्झंदा आहिनि श्री कृष्ण ज्ञान ॾिनई, सम्झंदा आहिनि श्री कृष्ण ज्ञान ॾिनई, हिन करे हुननि खे ॾाढो प्यार कंदा आहिनि। मां सभिनि खे साथ वठी हलंदो आहियां।
मुंहिंजे बदिले श्री कृष्ण सां दिलि बहलाईंदा आहिनि, सम्झंदा आहिनि श्री कृष्ण असांखे ज्ञान ॾिनई, हिन करे उन्हनि खे ॾाढो प्यार बि कंदा आहिनि श्री कृष्ण खे। मां सभिनि खे साथ वठी वेंदो आहियां, मां पोइ तव्हांखे उतां खां भेजे ॾींदो आहे। बाबा चवंदा आहिनि मां भेजंदो न आहे, समय अनुसार तव्हांजी आत्मा जो जॾहिं पाठ हूंदो आहे त आत्मा खे संकल्प ईंदो आहे। जीअं बाबा चई न, मूंखे बि ड्रामा अनुसार जॾहिं अचिणो हूंदो आहे तॾहिं संकल्प ईंदो आहे, पोइ वापसि असां अची वेंदा आहियूं पंहिंजे पंहिंजे समय, पोइ मुंहिंजो पाठ पूरो थी वेंदो आहे। बाबा चईंदा आहिनि पोइ मुंहिंजो पाठ पूरो थी वेंदो आहे, अधु कलाक कोई पाठ ई न आहे पोइ मुंहिंजो, पोइ बाबा मथे वेठा हूंदा आहिनि, असां हेठि, पोइ भक्ति मार्ग में मुंहिंजो पाठ शुरू थींदो आहे। इहो बि ड्रामा में ड्रामो ठहियलु आहे न। हाणे ॿारनि खे ज्ञान सम्झाइणो ऐं सम्झाइणो आहे। हाणे ॿारनि खे ज्ञान सम्झाइणो आहे, ॿियो केरु ॿुधाईंदो त ख़ुशी थींदी, ॿियो कंहिंखे ॿुधाईंदव त अगरि पंहिंजे कुल जो हूंदो, शिव जो भॻत हूंदो, देवी देवताउनि जो भॻत हूंदो त उन्हनि खे ॾाढी ख़ुशी थींदी ऐं पद बि ऊच पाईंदा। हिते तव्हां वेही ॿुधंदा आहियो त सुठो लॻंदो आहे, ॿाहिरि वञण सां भुलिजी वेंदा आहियो, जीअं जेल बर्ड्स थींदा आहिनि न। हाणे बाबा सखे सर्विस जे लाइ ॿुधाइनि था की हीअं सर्विस करो, ॿियनि खे ॿुधायो त हुननि खे बि ख़ुशी थींदी। हिते वेही करे ॿुधंदा आहिनि त सुठो लॻंदो आहे, ॿाहिरि वञण सां भुलिजी वेंदा आहिनि। जीअं जेल बर्ड्स हूंदा आहिनि न, जेल में चईंदा आहिनि असां न कंदासीं, पोइ ॿाहिरि वञी वरी करे वठंदा आहिनि, कोई न कोई शरारत हरकत करे जेल में वेंदा ई रहंदा आहिनि। हिते बि असांखे बाबा आज़ादु कराईंदा आहिनि, लेकिन ॿाहिरि वञी पोइ असां अहिड़ी न अहिड़ी हरकत करे वठंदा आहियूं जो माया असांखे पकिड़े वठंदी आहे। तव्हांजो बि अहिड़ो हाल थींदो आहे, गर्भ में अंजाम कंदा आहियो, पोइ हुतां जी हुतां रहिजी वई। इहे सभु ॻाल्हि ठाहियूं आहिनि त मनुष्य कुझु पाप कर्म न करे। ये जेकी कहानी ठाही अथनि, ये शो ठाही अथनि ताकी मनुष्य कुझु पाप कर्म न करे। आत्मा संस्कार पाण सां गॾु खणी वेंदी आहे। हाणे बाबा असांखे दुनिया जे बारे में ॿुधाइनि था की दुनिया में अहिड़ी कहानियूं जो ठहियल आहिनि, इहे शो ठहियल आहिनि। हाणे बाबा असांखे आत्मा जे बारे में ॿुधाइनि था की आत्मा संस्कार पाण सां गॾु खणी वेंदी आहे, त कोई नंढेपण सां ई पंडित ठही वेंदो आहे। माण्हू सम्झंदा आहिनि आत्मा निर्लेप आहे। हाणे बाबा आत्मा जे बारे में ॿुधाइनि था, परंतु आत्मा त निर्लेप न आहे, सुठा व बुरा संस्कार आत्मा ई खणी वेंदी आहे, तॾहिं ही कर्मनि खे भोगदा आहिनि, तॾहिं त कर्म जे कारण भोगणी पवंदी आहे न संस्कार अनुसार। हाणे त पवित्र संस्कार खणी वेंदा आहियो मथे, पोइ पंहिंजे समय अनुसार असां हेठि ईंदासीं, तव्हां पढ़ी करे पोइ पद पाईंदा आहियो। हाणे असां कहिड़ा संस्कार खणी वेंदासीं? पवित्र संस्कार खणी वेंदासीं। हाणे असां पवित्र पोइ हुते ईंदासीं ऐं उन अनुसार पद पाईंदासीं, पढ़ी करे पोइ पद पाईंदासीं। हाणे असां बाबा जे स्कूल में पढ़ूं था, पोइ उन अनुसार आत्मा संस्कार खणी वेंदी, पोइ हेठि अची पद पाईंदी। बाबा त सॼी आत्माउनि जे झुंड खे वापसि वठी हलंदा, बाक़ी थोरा रहंदा, उहो पिछाड़ी में ईंदा रहंदा बि उहे ई आहिनि जेके पिछाड़ी में अचिणो माला आहे न। त बाबा चवंदा आहिनि बाक़ी थोरा रहंदा आहिनि, उहे पिछाड़ी में ईंदा रहंदा बि उहे ई जेके पिछाड़ी में अचिणो आहे। माला आहे न, नंबरवार ठहींदा वेंदा आहिनि, बाक़ी जो ठहींदा उहो स्वर्ग में बि पिछाड़ी में ईंदा। बाबा केतिरो सुठो सम्झाईंदा आहिनि, कोई खे धारणा थींदी आहे, कोई खे न। ॾिसो बाबा चवंदा आहिनि न, हिते कोई थोरा सा शूद्र कुल जा रहंदा ऐं थोरा ब्राह्मण कुल जी आत्माऊं रहंदियूं। त हिते जेकी आत्माऊं रहंदियूं, श्री स्वर्ग जी स्थापना करणी आहे न, त
त ब्राह्मण कुल बि खपे ताकी उहो ॿार पैदा कंदा। ऐं शूद्र कुल वारा बि खपनि छो जी उहा स्वर्ग जी स्थापना कंदा। कंस्ट्रक्शन करण लाइ बि त खपे न। त कहिड़ी आत्मा रहंदी जेकी पिछाड़ी में अचिणो आहे माला में। स्वर्ग में बि जो पिछाड़ी में ईंदी न उहा हेठि रहंदियूं, कमु कंदियूं। बाबा केतिरो सुठो सम्झाईंदा आहिनि। कोई खे धारणा थींदी आहे, कोई खे न। अवस्था अहिड़ी आहे जो पद बि अहिड़ो ई मिली वेंदो आहे। तव्हां ॿारनि खे रहमदिल कल्याणकारी ठहिणो। हाणे बाबा असांखे छा था चवनि कि बाबा केतिरो सुठो सम्झाईंदा आहिनि, लेकिन कोई खे धारणा थींदी आहे, कोई खे न। अवस्था अहिड़ी आहे जो पद बि पोइ अहिड़ो ई मिलंदो आहे। तव्हां ॿारनि खे रहमदिल कल्याणकारी ठहिणो आहे। ड्रामा ई ईअं ठहियलु आहे न, दोष कंहिंखे न ॾेई सघंदा। इन करे बाबा चवंदा आहिनि कोई कुझु बि कहिड़ी बि ग़लती करे थो, कुझु बि करे थो, सभिनि ते रहम करो, सभिनि जो कल्याण करो। छो जी ड्रामा ई अहिड़ो ठहियलु आहे, कंहिंजो दोष ई न आहे। भई असां ईअं चऊं हिननि जे कारण ईअं थियो, पर ड्रामा ई अहिड़ो ठहियलु आहे कंहिंखे बि असां दोष न ॾेई सघंदा आहियूं। कोई छा बि थो करे, बाबा अॼु असांखे धारणा करण लाइ चवनि था कि रहमदिल ऐं कल्याणकारी ठहो। कल्प पहिरों जे जेतिरी पढ़ाई कई हूंदी ओतिरी ई थींदी, जास्ती थींदी न। केतिरो बि पुरुषार्थ करायो कोई फ़र्क़ु न पवंदो। बाबा असांखे आत्मा जे बारे में ॿुधाई, सतयुग में कीअं आत्मायूं ईंदियूं। ऐं बाबा हाणे असांखे धारणा जे लाइ चवनि था। बाबा चवनि था जंहिं जेतिरी पढ़ाई कई आहे ओतिरी ई कंदा, जास्ती थींदी ई न। केतिरो बि पुरुषार्थ करायो कोई उन्हनि खे फ़र्क़ु पवंदो ई न। जंहिंखे जहिड़ो पद पाइणो आहे उहो हुन अनुसार ओतिरो ई धारणा कंदो, हुन अनुसार ओतिरी ई पढ़ाई पढ़ंदो। त तव्हां चाहियो न इहे ज़्यादा पुरुषार्थ करनि या ईअं करनि, कंदा ई न, फ़र्क़ु ई न पवंदो। फ़र्क़ु तॾहिं पए जॾहिं कंहिंखे ॿुधाइनि। बाबा चवनि था फ़र्क़ु तॾहिं पवंदो जॾहिं कंहिंखे ॿुधाइनि। नंबरवार त आहे न, छो जो ॿुधाइण सां पंहिंजी ग़लती बि पाण खे रियलाइज़ थींदी आहे कि हा मां बि त ईअं कंदो आहे न। बाबा चवनि था कि काथे राव काथे रंग, इहे अविनाशी ज्ञान रत्न राव ठाहींदा आहिनि। अगरि पुरुषार्थ न कंदा त रंग ठही वेंदा। इहे बेहद जो स्कूल आहे। हाणे ॾिसनि कि बाबा स्कूल में पाठ पढ़ाइनि था। कहिड़ो पाठ पढ़ाइनि बाबा? आत्मा कीअं धारणा करे वेंदी, कीअं ईंदी। इन में फर्स्ट सेकेंड थर्ड आहे। भक्ति में पढ़ाई जी ॻाल्हि न आहे, हुते त उतरणो ई आहे। शोभनिक ॾाढा आहिनि, भक्ति में शोभनिक ॾाढा आहिनि। झांझ वॼाईंदा आहिनि, स्तुति कंदा आहिनि। हिते त शांती में ख़ुदि खे सतो प्रधान ठाहिण, दैवी गुण धारणा करण जी बाबा असांखे पढ़ाईंदा आहिनि। कर्मनि जे बारे में ॿुधाईंदा आहिनि, कीअं आत्मा पद पाईंदी आहे हिन जे बारे में ॿुधाईंदा आहिनि। बाबा चवंदा आहिनि कि भक्ति जो त शो आहे, अधु कलाक भक्ति हलंदी आहे, भॼन आदि हलंदा रहंदा आहिनि। हिते त असां शांत वेठा आहियूं, कोई भॼन आदि न। अधु कलाक भक्ति जो पाठ, हाणे त भक्ति जो बि अंत थियण वारो आहे। भक्ति जो केतिरो शो आहे न, सभिनि खे पंहिंजो पंहिंजो पाठ आहे। कोई किरंदो आहे, कोई चढ़ंदो आहे, कोई जी तक़दीर सुठी आहे, कोई जी घटि आहे। तदबीर त बाबा हिकु रस कराईंदा आहिनि, अर्थात बाबा पुरुषार्थ सभिनि खे ज्ञान त हिकु ई ॾींदा आहिनि, पुरुषार्थ त हिकु ई कराईंदा आहिनि न। पढ़ाई बि हिकु रस, त टीचर बि हिकु, बाक़ी सभु मास्टर्स आहिनि। कोई वॾो माण्हू हूंदो आहे, फ़ुर्सत न आहे त चओ घर में वञी करे पढ़ायूं, घर में अची करे तव्हांखे पढ़ायूं। कोई वॾो माण्हू हूंदो आहे, हुनखे फ़ुर्सत न आहे त चओ घर में अची करे पढ़ायूं। छो जी हुननि खे पंहिंजो अहंकार रहंदो। हिक खे हथु करण सां ॿियनि ते बि असरु पवंदो आहे।
हा, छोकी उन्हनि खे अहंकार ॾाढो आहे, भई असां हिते छो अचूं, ईअं हूअं। त बाबा चवंदा आहिनि, ॾिसो हिक खे हथु कंदा हो त ॿियनि ते बि असरु पईंदो। हिन करे न बाबा त चवंदा आहिनि न, फ़ोन ते बि ॿुधायो, बाबा चवनि था घर में बि वञी करे ॿुधायो। अगरि उहो बि कंहिंखे चवनि की इहो ज्ञान सुठो आहे, अगरि कंहिंखे बि तीर लॻी वियो, कंहिं वॾे माण्हू खे, उहो चए इहो ज्ञान सुठो आहे, त चवंदा इन्हनि खे बि ब्रह्म कुमारियुनि जो संग लॻी वियो। हिन करे सिर्फ़ु सुठो चई ॾींदा आहिनि। ॿारनि में योग जी पावर सुठी खपे, ॿारनि में योग जी पावर सुठी खपे। ज्ञान तलवार में योग जो जौहर खपंदो हूंदो आहे। ज्ञान तलवार में योग जो जौहर खपे। जॾहिं असां ज्ञान त आहे असांजी बुद्धि में, लेकिन बाबा जी यादि बि खपे। ख़ुशि मिज़ाज ऐं योगी हूंदो त बाबा जो नाम कढंदो वेंदो। नंबरवार त आहे न, राजधानी त ठहिणी आहे। बाप चवंदा आहिनि धारणा त ॾाढी सहज आहे, हिते त पूरी राजधानी स्थापना थिए थी न। धारणा त ॾाढी सहज आहे। बाबा खे जेतिरो यादि कंदो ओतिरो बाबा सां लव जागृत थींदो वेंदो। बाबा खे जेतिरो यादि कंदासीं ओतिरो बाबा सां लव थींदो वेंदो, कशिश थींदी। सुई साफ़ त चिंबक तरफ़ खींचंदा आहिनि न, कट हूंदी त खींचदी न। इहे बि ईअं ई आहे, तव्हां साफ़ थी वञो त पहिरें नंबर में हली ईंदव। बाप जी यादि सां कट निकिरंदी वेंदी आहे न। गायन बि आहे न, बलियारी गुरु तव्हांजी। त बाबा पोइ असांखे सेवा जे बारे में बि ॿुधाई की सेवा असांखे छा छा कीअं कीअं करणी आहे। वॾो माण्हू हुजे त हुननि वटि बि वञी करे हिननि जे घर में बि पढ़ाए सघंदा आहियो। हाणे बाबा असांखे चवनि था की मूंखे यादि करे आत्मा में जेकी कट चढ़ियल आहे उनखे कढंदा वञो, तॾहिं कशिश थींदी बाबा जी तरफ़। बाबा खे बि कशिश थींदी। बाबा चवंदा आहिनि न, जो ॿार शुद्ध थी न वेंदा आहिनि, मां उन्हनि खे बि यादि कंदो आहे। गायन आहे बलियारी गुरु तव्हांजी। हिन करे चवंदा आहिनि गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु। हाणे उहो सगाई कराइण वारो गुरु मनुष्य आहिनि। तव्हां सगाई शिव बाबा सां गॾु कई आहे न की ब्रह्मा सां। शिव बाबा ब्रह्मा द्वारा पंहिंजी सगाई असां सां कराई अथई, त यादि बि शिव खे करिणो आहे। दलाल जे चित्र जी ज़रूरत न आहे। सगाई पकी थी वई, पोइ हिक ॿिए खे यादि कंदा रहो त हिननि खे बि दलाली मिली वेंदी। ब्रह्मा बाबा खे सगाई जो बि मिलंदो आहे न। ॿियो पोइ इन्हनि में प्रवेश कंदा आहिनि, लोन वठंदा आहिनि, त इहे बि कशिश कंदा आहिनि। तॾहिं ॿारनि खे सम्झाईंदा आहिनि की जेतिरो तव्हां ॿियनि जो कल्याण कंदव ओतिरो तव्हांखे बि उजूरो मिलंदो। जेतिरो असां ॿियनि जो कल्याण कंदासीं ओतिरो असांखे बि उजूरो मिलंदो। इहे ज्ञान जी ॻाल्हियूं आहिनि। ॿियनि खे ज्ञान ॾींदा आहियो त आशीर्वाद मिलंदी आहे न। पैसे जी दरकार न आहे। मम्मा वटि भल धन न हुयो, परंतु ॾाॾनि जो कल्याण कई मम्मा। ड्रामा में हर हिक जो पार्ट आहे। कोई धनवान धन ॾींदा आहिनि, म्यूज़ियम ठाहींदा आहिनि त उन्हनि खे ॾाढी आशीर्वाद मिलंदी आहे। अच्छा, साहूकारनि जो पद मिली वेंदो। साहूकार वटि पोइ दास दासियूं बि ॾाढियूं हूंदियूं आहिनि। प्रजा में साहूकारनि वटि ॾाढो धन रहंदो आहे। जेका ॿाहिरि सेंटर ॾींदा आहिनि, म्यूज़ियम ठाहींदा आहिनि या कंहिं बि रीति धन ॾींदा आहिनि, त उहो प्रजा में साहूकार ठहींदा। हुननि वटि बि ॾाढो धन रहंदो आहे, उन्हनि वटि बि ॾाढी दास दासी रहंदियूं आहिनि, पोइ उन्हनि सां लोन वठंदा आहिनि। साहूकार ठहिण बि सुठो आहे। हाणे बि उहो बि ग़रीब ई साहूकार ठहींदा आहिनि। हुते साहूकार के ठहींदा, हितां जा ग़रीब ई हुते साहूकार ठहींदा। बाक़ी साहूकारनि में हिमत किथे आहे। हिन ब्रह्मा फट सां सभु कुझु ॾेई छॾियईं। चवंदा आहिनि हथ जंहिंजो ईअं पहिरों पूड़ हुनखे मिलणो खपे। बाबा प्रवेश कयईं त सभु कुझु छुड़ाए ॾिनई। कराची में तव्हां कीअं रहिया हुयो,
वॾा वॾा मकान, मोटर, बस आदि सभु कुझु हुयो न। हाणे बाप चईंदा आहिनि आत्म अभिमानी ठहो। हाणे वरी बाबा एॾो विस्तार सां सभु कुझु ॿुधाए करे पोइ बाबा असांखे हाणे कहिड़ी शिक्षा ॾिनई। बाबा चईं की असांजी शिव बाबा सां गॾु सगाई थी आहे। पोइ बाबा धन जे लाइ असांखे मत ॾिनई। हाणे बाबा चवनि था देही अभिमानी ठहो। बसि ख़ुदि खे आत्मा सम्झी मूंखे यादि करो। आत्म अभिमानी केतिरो नशो चढ़णो खपे। भॻवानु असांखे पढ़ाईंदा आहिनि। बाप तव्हांखे अथाह खज़ानो ॾींदा आहिनि। तव्हां धारण न कंदा आहियो। ॾियण जो वठण जो दम न आहे बाबा जो असांखे। धारण मतिलबु जो बाबा ॻाल्हियूं ॿुधाइनि था जीअं ब्रह्मा बाबा जे, हीअं सभु कुझु ब्रह्मा बाबा वांगुरु हाणे ॾियणो न आहे। पहिरियों त भट्टी ठहिणी हुई, इन करे चई न। हाणे असांखे बुद्धि सां सम्झणो आहे, ख़ुदि खे ट्रस्टी सम्झणो आहे। बाक़ी शरीर निर्वाह त पंहिंजी घर जी पालना कंदा रहो, लेकिन ख़ुदि जो न सम्झो। बाबा चवनि था केतिरो नशो चढ़णो खपे की भॻवानु असांखे पढ़ाइनि था। बाप असांखे अथाह खज़ानो ॾींदा आहिनि, ज्ञान खज़ानो, श्रेष्ठ मत ॾींदा आहिनि। जो जेतिरी धारण करे सघे। तव्हां धारण न कंदा आहियो। बाबा जी श्रेष्ठ मत खे वठण जो दम ई न आहे। श्रीमत ते न हलंदा आहियो। बाप चईंदा आहिनि ॿार पंहिंजी झोली भरो। त चेक करो असां बाबा जो असांखे रोज़ु रोज़ु जीअं ॻाल्हियूं ॿुधाइनि था, असां केतिरी धारण करे जीवन में प्रैक्टिकल में लायूं था, त ओतिरो मतिलबु असां बुद्धि रूपी झोली भरे छॾी। बाबा चईंदा आहिनि पंहिंजी झोली भरो। उहो माण्हू शंकर जे अॻियां चईंदा आहिनि झोली भरे ॾियो। बाबा हिते ॾाढनि जी झोली भरदा आहिनि। ॿाहिरि वञण सां झोली ख़ाली थींदी आहे। हिते त बाबा असांखे ॾाढी सारी ॻाल्हियूं ॿुधाईंदा आहिनि, त बुद्धि खे सुठो सुठो लॻंदो आहे। हा असां ईअं बि कंदासीं, ईअं बि कंदासीं, लेकिन ॿाहिरि वञण सां गुम। त बाबा चईंदा आहिनि तव्हांखे ॾाढो भारी खज़ानो थो ॾियां मां। असांखे बाबा ॾाढो भारी खज़ानो थो ॾिए। अर्थात जो बाबा श्रेष्ठ मत ॾियनि था न, ज्ञान जी जो बि ॻाल्हियूं ॿुधाइनि था, गुण शक्तियूं, इन्हनि खे इहे भारी खज़ानो आहे। जो जेतिरो धारण करे प्रैक्टिकल पंहिंजे जीवन में संस्कार ठाहींदो ओड़ो, हुनखे स्थूल में ओतिरो धन संपत्ति मिलंदो। ज्ञान रतन सां झोली भरे भरे करे ॾींदो आहे। पोइ बि नंबरवार आहिनि जो पंहिंजी झोली भरदा आहिनि। उहो पोइ दान बि कंदा आहिनि, सभिनि खे प्यारा बि लॻंदा आहिनि। थींदो न हूंदो न त ॾींदा बि छा। त पहिरों ख़ुदि ॿुधी करे धारण करिणो आहे, पोइ त असां ॾेई सघंदासीं न। तव्हांखे 84 जे चक्कर खे सुठी रीति सम्झणो बि आहे ऐं सम्झाइणो बि आहे। बाक़ी महिनत आहे योग जी। हाणे त युद्ध जे मैदान ते आहियो न, माया ते जीत पाइण जे लाइ लड़ंदा आहियो। हाणे असां युद्ध जे मैदान ते आहियूं, माया ते जीत पाइण लाइ कंहिंसां था लड़ूं। हाणे असां माया अर्थात विकार बुराइनि सां, आसुरी स्वभाव संस्कार सां नापास थियाओ त चंद्रवंशी में हली वेंदो। बाबा चईंदा आहिनि अगरि तव्हां हाणे विकार बुराइनि व्यर्थ ॻाल्हियुनि ते विजय न पाए त चंद्रवंशी में हली वेंदो। इहा सम्झ जी ॻाल्हि आहे। ॿारनि खे ॾाढी ख़ुशी थियणी खपे। बाबा तव्हां केतिरो असांखे वरसो था ॾियो। उथते वेंदे सॼो ॾींहुं बुद्धि में रहे तॾहिं धारणा थी सघे। बाबा असांखे केतिरो वरसो था ॾियनि न, केतिरो सुठो सुठो ज्ञान धन गुणनि जो शक्तियुनि जो धन ॾियनि था। जॾहिं उथंदे वेंदे सॼो ॾींहुं बुद्धि में धारण रहे, इहे ज्ञान गुण शक्तियुनि जो धन बुद्धि में रहे तॾहिं असां धारणा करे सघंदा आहियूं। बाबा चवनि था
त महिनत करणी आहे बाबा खे यादि करण जी, तॾहिं ई असां धारणा करे सघंदासीं, तॾहिं असां माया ते बि जीत पाए सघंदासीं। उठंदे वेहींदे सॼो ॾींहुं बुद्धि में रहे, तॾहिं इहा बाबा जो वरसो असां धारण करे सघंदा आहियूं। योग आहे मुख्य। योग सां ई असां विश्व खे बि पवित्र ठाहींदा आहियूं। त बाबा जी यादि सां ई असां पूरे विश्व खे बि पावन ठाहे सघंदा आहियूं। नॉलेज अनुसार तव्हां राज्य पाईंदा आहियो। श्री ज्ञान त आहे, लेकिन ज्ञान खे धारण करण लाइ स्वयं खे परिवर्तन करण लाइ बाबा जी शक्ति बि खपे। जॾहिं बाबा जी शक्ति सां स्व परिवर्तन कंदासीं तॾहिं त पूरी विश्व खे बि परिवर्तन करे सघंदासीं न। ऐं विश्व परिवर्तन कंदासीं तॾहिं त विश्व ते राज्य करे सघंदासीं न। जेतिरी सेवा कंदासीं ओतिरो ई राज्य भाग्य मिलंदो। नॉलेज अनुसार असां राज्य कंदा आहियूं। हिते पैसे आदि त मिट्टी में मिली वञणा आहिनि। हिते पैसा आदि त मिट्टी में मिली वञणा आहिनि। बाक़ी अविनाशी कमाई त सभु साथ हलंदी। असां जो सभु पवित्र संस्कार ठाहियूं था उहा असां सां साथ में हलंदा। संस्कार ठाहिण लाइ पहिरियों योग खपे, पहिरियों ज्ञान खपे, पोइ योग खपे। तॾहिं त योग जी शक्ति सां पंहिंजे पुराणे सुभाउ संस्कार खे ख़तमु करे जेकी नई ॻाल्हियूं बाबा असांखे ॿुधाइनि था उनखे सम्झी करे धारण करे उनखे संस्कार ठाहे सघंदासीं। त बाबा चवनि था हिते पैसे आदि जी ॻाल्हि कोन्हे, बाक़ी असांजी अविनाशी कमाई असां सां गॾु हलंदी। जो सेंसिबल हूंदा उहो चईंदा बाबा खां त मां पूरो वरसो वठंदमि, अर्थात पूरो पंहिंजे पाण खे बाप समान सर्वगुण सर्वशक्ति सर्वश्रेष्ठ मत जीवन में धारण करे बाप समान ठहिण ई पूरो वरसो वठणु। हिकु बि गुण शक्ति जी कमी न हुजे न। हिकु बि असांजी चाल चलन व्यवहार स्वभाव संस्कार पुराणो न हुजिणो खपे। सभु बाप समान नयूं। त सम्झो असां बाबा खां पूरो वरसो वठी वरितो। तक़दीर में न आहे त पाई पैसे जो पद पाईंदासीं। अगरि कंहिंजी तक़दीर में न हूंदो न त पाई पैसे जो पद पाईंदा। अच्छा, मीठी मीठी सिकी लटे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य सार पंहिंजी पढ़ाई ऐं दैवी गुणनि जो रजिस्टर ठीकु रखिणो आहे। ॾाढो मिठो ठहिणो आहे। असांखे ॾाढो मिठो ठहिणो आहे। असां ब्रह्मा मुख वंशावली ब्रह्मण आहियूं। असां ब्रह्मा मुख वंशावली ब्रह्मण आहियूं। हिन नशे में सदा रहणो आहे। असां ब्रह्मण कुल जी आत्मायूं आहियूं। ॾिसो बाबा जी स्कूल में उहे आत्मायूं अची करे पढ़ी सघंदियूं आहिनि, रही सघंदियूं आहिनि जेकी पंहिंजे हिन कुल जे अनुसार हलनि। ॿियनि स्कूलनि में कोई बि एडमिशन वठी सघंदो आहे। हिते असांजे स्कूल में उहे एडमिशन वठी सघंदो आहे जो ब्रह्मा मुख वंशावली ब्रह्मण ठवनि। बाबा चवनि था ॿियो आहे सर्व जो प्यार व आशीर्वाद प्राप्त करण लाइ ज्ञान रत्न सां पंहिंजी झोली भरे करे ॿियनि खे दान ॾियणो। सर्व जो प्यार ऐं आशीर्वाद प्राप्त करण लाइ ज्ञान रत्न सां पंहिंजी झोली भरे करे दान करिणो आहे। ॿियो आहे हुन में अॻियां आहे ॾाॾनि जे कल्याण जे निमित्त ठहिणो आहे। तॾहिं असांखे सर्व जो प्यार ऐं आशीर्वाद मिलंदो। तो चाहे मन सां करो, चाहे वाचा करो, चाहे कर्मणा करो, कीअं बि करे ॿियनि खे कुझु न कुझु बाबा जो असांखे प्राप्त कराइनि था उहो दान कंदा हलो। वरदान हर कर्म में बाप सां गॾु भिन्न भिन्न संबंध सां स्मृति
स्वरूप ठहण वारा श्रेष्ठ भाग्यवान ठहूं। बाबा चवनि था सॼी ॾींहं में हर कर्म में कॾहिं भगवान की सखा व सखी रूप में अनुभव करो, कॾहिं जीवन साथी रूप में अनुभव करो, कॾहिं मुरबी ॿार जे रूप में अनुभव करो। शिव बाबा शिव बालक आहे असांजो, शिव बालक असांजो आहे। शिव बालक सां गॾु कॾहिं उनखे रोटी खारायो, कॾहिं उन सां गॾु खेॾो, कॾहिं शिव बाबा जो असांखे रतन ॾिना अथई हुन सां खेॾो शिव बालक सां गॾु। जॾहिं कॾहिं दिलि शिकस्त थी वञो त सर्वशक्तिवान स्वरूप में मास्टर सर्वशक्तिवान जी स्मृति स्वरूप खे मर्ज करो। त बाबा चवनि था त दिलि ख़ुशि थी वेंदो ऐं बाप सां गॾु बाप जे साथ जो स्वतः अनुभव कंदो। कॾहिं शिव बाबा खे पंहिंजो बाप सम्झो, कॾहिं टीचर, कॾहिं सखा, कॾहिं साजन, कॾहिं शिव बालक आहे असांजो। तव्हां मां ठही आहे ऐं शिव बालक आहे, हुन सां गॾु बालक सां जीअं हुनखे खाराइबो आहे, प्यारबो आहे, हुनजी पालना कबी आहे, हुन सां गॾु खेॾबो आहे, त हूअं खेॾो। पोइ बाप सां बाप जे साथ जो स्वतः अनुभव थींदो। पोइ इहो ब्रह्मण जीवन सदा अमूल्य ऐं श्रेष्ठ भाग्यवान अनुभव थींदी, छो जो हिन ई ब्रह्मण जीवन में असां शिव बाबा सां सर्व संबंध निभाए करे हुन सर्व संबंधनि जो सुख अनुभव करे सघंदा आहियूं। वरदान स्लोगन आहे ब्रह्मा बाप समान ठहण अर्थात संपूर्णता जी मंजिल ते पहुच। ब्रह्मा बाप समान ठहण अर्थात संपूर्णता जी मंजिल ते पहुच। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।